नाम समझ जमील बाटे घर वालापुर हो, आ बड़हरिया से सटले बाटे तरवारा से तनी दूर हो। आ इज्जत के रोटी खानी, इज्जत के रोटी खानी कहे निशान से बिहार के एगो जिला हटे, हम बानी सिवान से। गजब के पुरानका रीत रहे, हर पर्व त्योहार के गीत रहे। आ काली माई से छठी माई तक आपन एगो संगीत रहे। आ लोकगीत अब नाच रहल बा अश्लीलता के अंगूरी में। अब बानी बड़ा मजबूरी में, का लिखी भोजपुरी में। दुबई में हम देखले रहनी कुछ दिन पहले, कुछ फंक्शन ऐसा रहे और वो बड़ा मंच पर मतलब रहुआ जाके एगो भोजपुरी के मिठास वहाँ अरबी के बीच में रहुआ छोड़नी, जो कि काफी अच्छा लागल वो सब वीडियो। तो के बारे में का कहे के चाहे? हाँ, वो वीडियो बहुत चल रहे, वायरल बहुत भइल रहे। रहुआ तो बाहर रहनी, लेकिन आजकल के दौर में इतना काम के बावजूद रहुआ ये सब मतलब कैसे कर लेनी, इतना लिख कैसे लेनी? तो नमस्ते प्रणाम गाइज, कैसे हैं आप सब? उम्मीद करते हैं कि बहुत अच्छे होंगे गाइज। तो अभी हम आ चुके हैं भलुआ, और ये जो है बाबा साहब भीमराव अंबेडकर पे अभी हम लोग मौजूद हैं। और जो कैमरे में यहाँ पे लोग देख रहे हैं वो किसी परिचय के मोहताज नहीं है। जी हाँ गाइज, अभी हमारे साथ जो है शम्स जमील और इसी कॉलेज के प्रोफेसर जो हैं राजेंद्र रावत जी हमारे साथ यहाँ पे बैठे हुए हैं। और अक्सर जो आपने सोशल मीडिया पर काफ़ी सारा वीडियो देखे होंगे शम्स जमील जी का, कि जो अपने कलम की मजबूती से भोजपुरी के मिठास होता है वो सारा कविताएं जो है लिखते हैं, और काफ़ी मतलब वायरल होती है, काफ़ी चर्चाएं होती है और काफ़ी अच्छा लगता है। तो चलिए, आज हमारे साथ यहाँ पे जुड़ चुके हैं और हम आज चाहेंगे कि ऐसा शख्स हमारे साथ हो, तो क्यों ना हम भोजपुरी में बात करें। तो सबसे पहले स्वागत बा राहुल हमारे चैनल पर। जी बहुत बहुत शुक्रिया। आज ये भी देखा था सबके बहुत बहुत शुक्रिया। भैया के बहुत बहुत शुक्रिया। ये भीमराव अंबेडकर कॉलेज में प्रोफेसर बानी, हमारे भैया बानी जी। तो भैया के भी बहुत बहुत शुक्रिया मंच जौन बाकी साझा करे खातिर। रुआ के भी बहुत बहुत शुक्रिया। रहल बात कि हमने के भोजपुरी के, तो जे भी देखेला हमरा के, जे भी जानता चिन्हता, तो एगो टैग हमरा के जरूर दिला लो कि शम्स जमील के मतलब भोजपुरी। हालांकि हमार पढ़ाई लिखाई के माध्यम हिंदी रहल बा जी, काम काज के भाषा हमनी के अंग्रेजी है, बाकी हम जिए नहीं भोजपुरी में जी। कोशिश रहेला कि अपन संस्कृति अपन परंपरा जौन लाहे लाहे एगो तबका छोड़त जाता, ओकरा बुझाता कि ना भोजपुरी बोलल मतलब एगो गंवार के भाषा है। तो हमार ये कोशिश रहल कि भोजपुरी उहुआ तक चहु पावल जाओ, वो आदमी के समझावे बुझावे कोशिश कर जाओ कि एगो गंवार के भाषा भोजपुरी ना हो। एगो कोट पैंट आ एगो विदेश रहे वाला आदमी जी, अंग्रेजी माहौल में काम करे वाला आदमी भी भोजपुरी में बोल सकता, देश दुनिया तक पहुँच सकता। जी बिल्कुल। तो सबसे पहले हम चाहे